मेहर में सिंध यूनाइटेड पार्टी ऐं पाकिस्तानी तहरीक इंसाफ़ तरफ़ां 17वीं तरमीम ऐं सिंध जे इम्कानी विरहाङे ख़िलाफ़ SUP ऑफिस खां टावर चौक ताईं एहतजाजी रैली कढी कारो ॾींहुं मल्हायो वियो। एहतजाज दौरान शदीद नारेबाज़ी पिणु कई वई। इन मौक़े ते अॻुवाणनि सहाफ़ियुनि खे पंहिंजो मौक़िफ़ ॾींदे चयो त असांजो एहतजाज इन हवाले सां आहे त हींअर मुल्क में जेको ज़ुल्म थी रहियो आहे, 27वीं आइनी तरमीम गैर कानूनी बनाई वई आहे। 26वीं आइनी तरमीम बनी, उन खां पोइ ॾिसो पिया जजनि खां अख़्तियार खसाया विया। हर हिसाब सां जेको आहे सो आवाम खे लताड़ियो पियो वञे। ऐं हिन वक़्तु जेके असांजा जनाब इमरान खान साहब जहिड़ी क़यादत, वज़ीर आज़म जी हैसियत, उन खां पोइ जेके असांजा कारकुन आहिनि, सभई कारकुन असांजा गैर कानूनी गिरफ़्तार लॻा पिया आहिनि। अदल इंसाफ़ केरु करे, पुलिस नाइंसाफ़ियूं पियूं करे। मुल्क में हर जॻह ते कूड़ा केस कया था वञनि, उन्हनि खे बेगुनाह मारियो थो वञे। हाणे तव्हां ॿ ॾींहं पहिरियां ॾिठो आहे त इमरान खान जी भेण सां तशदुद कयो वियो आहे, उनखे रोटे घसेटियो वियो आहे। असां उनजी सख़्तु लफ़्ज़नि में मज़मत था कयूं। हीउ जेको कारो कानून आहे, हीउ कारो कानून ख़तमु कयो वञे, मुल्क जे माण्हुनि सां इंसाफ़ कयो वञे। साफ़ दोस्त महिरबानी। अॼु जेको एहतजाज आहे पूरे मुल्क में तहरीक तहफ़ुज़ आइन जे पारां जेकी बि वफ़ाक़ परस्त पार्टियूं आहिनि, उनमें सिंध यूनाइटेड पार्टी समेत ॿियूं जेके बि पार्टियूं आहिनि, उन्हनि ही ऐलान कियो आहे त साईं ज़ैन शाह समेत त जेको अॼोको ॾींहुं आहे पूरे मुल्क में हिन 27वीं आइनी तरमीम जे ख़िलाफ़ कारो ॾींहुं मल्हाइण तौरु असीं एहतजाज कंदे असां गॾु थिया आहियूं। तव्हां साफ़ दोस्तनि जे थ्रू असीं वस वारनि खे ॿुधाइण था चाहियूं, जिते हिकु पासे पूरी वकील बिरादरी आहे, सिंध जा क़ौम परस्त आहिनि, सिंध जो हारी नारिया पंहिंजो हक़ थो घुरे, अदलिया जी आज़ादी थो घुरे, असुल जमहूरियत जो रूप थो घुरे। उन ते पाबंदी जेका मुड़ी वई आहे ऐं मुड़ी वञे थी, या सिंध खे टोड़ण जेका साज़िश कई वञे थी, ऐं उन जेको आहे असांखे उन सिंधी कॾहिं बि मंज़ूरु न कंदा। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।